जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। कैसे हो आप मन ह? उम्मीद करत हव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अभी थोड़ा देर होए सो के उठे, अब वहाँ पानी भरत हे, मैं हूँ थोड़ा सा फ्री, तो चलो ब्लॉग बनाए चालू कर लेता हूँ करके। तो अभी जाहूँ मीठा पत्ती तोड़े बर जावत हूँ मैं, हाँ। तो पहली एक राउंड घूम के आ जात हूँ, मन लागत हे बाहर तरफ जाए के। कोहरा अभी तक एहे नहीं होए हवे, सूर्य देव वहाँ डूबत हे। अच्छा लगथे, मस्त सुबह सुबह घूमे निकल जाथे। ए दे हमर पड़ोसी मन घर, एती ज्यादा घर नहीं है, खेत हे बस। ए दे कर वही दे वाला घर होथे लास्ट। अउ दे सूर्य देव उगत हे, अउ कोहरा हे फुल। सो गे, घूम डलो। मैं बस अतनाच में आथों, ज्यादा अउ नहीं जाऊँ, तरफ नहीं जा, बस अतना में मन ला संतुष्टि मिल जाथे। त अभी जाहूँ चाची घर के मीठा पत्ती तोड़े ल जाहूँ। हमर घर के मीठा पत्ती में ना बड़ धूल धूल हो जाथे, काबर कि सड़क कसन पड़ जाथे, त ट्रैक्टर ट्राली जाथे ना, त धूल धूल हो जाथे। त चाची घर के जावन दे। ए दे, इतना बड़े मीठा पत्ती के पेड़। देख देख के बने हे वाला ला तोड़त हूँ। चस्कराए रथे ना, वैसे वाला ला। बस ये तीन पत्ती काफी। तो संगवारी हो, आज बनात हूँ मैं, हाँ, ए दे थोड़ा से मुनगा हे, ये बनात हूँ तो सांभर जैसे बनाहूँ, बस सांभर जैसे बनाहूँ, अउ सब्जी नहीं बनाऊँ। मुनगा बस ये, अउ हे सब्जी, लेकिन मैं सिर्फ मुनगा बस डारहूँ, काबर कि ओ सब्जी मन थोड़ा ज्यादा ठंडा वाला हरे, तब मैं हम आज गुड़िया रात में इतना खांसे ना, रात भर बेचारी, त मैं हा इमली इमली नहीं डालूँ सांभर में, बस ऐसे सिंपल बनाहूँ। अउ जो खाना के साथ भी खा सकथन, अउ इडली संग भी हो जाही। तो संगवारी हो, अभी बैठे हैं ना मन ह धूप में, इडली खाते ना रे, काशवी भी खाते। अच्छा है स्वाद, ज्यादा डाल दे रहे मुंह में, देख। तो संगवारी हो, यहाँ दे सब लइका मन सकलाए हवे। ए दे रूही, ए दे शिवांश, वा दे हमर काजू बेटू, अपन दादी साथ खेलत हे। तो संगवारी हो, आज के पूरा दिन इहिच कर निकल गे, 3 बज जथे अउ लइका मन खेलत हे। आज एकदम कम हे आवाज हे। आज धूप भी अच्छा से नहीं है, कपड़ा में है ना, ये चलत कथा। मैं कपड़ा मन ला देखे ल गे रहे हूँ, सूखे नहीं सूखे, सूखे नहीं है ढंग से। तो संगवारी हो, आज रिहिस बाजू गांव बाजार, तो काशी पापा सब्जी लाहे, साथ में लाहे मोमोज। अउ शाम के समय हो गई, अभी आज बज गए, 5 बज जथे। मैं बर्तन वर्तन कुछ नहीं धोहूँ, कपड़ा वपड़ा निकालो, सो गए हूँ। कैसे अभी अभी ना मोला बड़ के नींद लागथे, काशी ल सुला सुलात मोरो नींद लग जथे। तो मोमोज ला कर लेथों खाली, मतलब प्लेट में निकाल लेथों, फिर मिलथों। ए दे निकल गे मोमोज। त ना, ए मोमोज अच्छा लगे हे, बट ना ओ धमतरी में एक जगह से खाथन ना, मोमोज के बाते अलग हे। इतना टेस्टी लगथे ना वहाँ, बट हमन जे टाइम में जाथन, ओ टाइम में खुले नहीं रहे। वो खुलथे 2-3 बजे खुलथे, हमन 2 बजे ले घर आ जाथन, 2-3 बज जाथे खाते खाते दिन, त हमन कुछ अउ खा डालथन। पर वो बताओ, या तो शाम को हम जाते थे काजू पापा तो मंगाते, बट अभी तो जाते थे नहीं। तो चलो, यही मन से काम चला हम। मोला मोमोज बड़ पसंद है। एक प्लेट मोर हरे, अउ खा दूँ, बट मैं सिर्फ एक प्लेट खात हूँ। अगर गुड़िया नहीं रहतीस ना तो ज़्यादा खा लेतों मैदा चीज़, लेकिन मोरो मन बढ़ाए बर मैं खा लेथों उतना। तो संगवारी हो, मैं हो गया हूँ फ्री, मोर काम सब हो गए खत्म। और अभी ना गुड़िया रानी सोए हे, वो एकर लिए अभी खिचड़ी चढ़ा दे हूँ, काबर कि ना अभी बजे 5:30, लेकिन ज़्यादा हो गए, उठ जाही लगत हे। त डॉक्टर बोले कि ओला ना कम से कम चार से पाँच बार खिलाना है करके, त मैं ह दो बार ही खिलाए हूँ, त दो बार और अभी खिलाहूँ करके सोचत हूँ। त खिचड़ी ल रख दे हूँ। चलो, वो सोए तब तक थोड़ा से बाहर तरफ घूम के आ जात हूँ। तो बाहर तरफ जावत हूँ मैं, हाँ, कोई नहीं दिखत है। कुणाल, तो मम्मी देख, हाँ, हाँ। मोला मजाक करत हे कुन्नू, हाँ, गाँव चल दिसे बोलत हे अपन मम्मी ला। तो कोई नहीं है, ते कुणालेच कर ले आ जाता हूँ। शायद सब काम करत होही, और मैं अभीच फ्री होई हूँ। और मैं जल्दी से बर्तन वर्तन धो ले, मैं अभी धो बर्तन वर्तन धो के अब सब फ्री हूँ। काकर साथ? तो पापा संग? अब घर में जाके देखो। हैं? काबर? होही का घर में, मतलब? नहीं है? जाके देखत हो जी। हैं? नहीं है? अरे, लाइट बंद है? नहीं है? तो यहाँ दे हावे। कुन्नू ते तो नहीं है कहत रेहेस तो मम्मी ला। हैं? वहाँ दे। तो संगवारी हो, लड़की ना इतना उठाओ तो उठिस हे, उठे नहीं भात रही सब। अब उठा डालो ना, तब ले वो एकदम सोए जैसे कर दे, जबरदस्ती के उठाओ। काबर कि बहुत टाइम हो गया और रात में करथे परेशान, ओकर से। रानी खिचड़ी खाएगी ना बेटू? काजू। चलो बेड को सेट करना है बेटा। तो संगवारी हो, गुड़िया पापा ए वाला खउवा ल कल लाय रहिस हे, त खा के देखथों, बड़ के एकर तारीफ करत रहिस हे। अब ए तरफ ना गुड़िया के दादी है, गुड़िया के सेंकाई करत। जी। ये दे। काजू। निकालत हे, दे, दे, दे। हाँ। देखे हो यार, मस्त एकदम पतला, ये तो अच्छा लगबेच करिस, मस्त क्रंची लगथे पतला वाला कटवा। मैं का गांठिया वांठिया हरे अइसे समझत हूँ, त खाए च नहीं हूँ, फिर भी बताता, क्रंची होही बढ़िया, अच्छा लगे। लेकिन ना मोला अइसना कटवा बनाना नहीं आय। मैं ह कब बनाए रहे हूँ, दिवाली बर कटवा बनाए रहे फर्स्ट टाइम। अभी यही साल के माँ ह काजू ल पकड़े रहिस, त मैं अपन वाला दिमाग लगा के कर रहे हूँ, मतलब मोहन वोहन डालथे कहिके, लेकिन ना मोला अच्छा से बनाए नहीं आइस हे, थोड़ा टाइट यही टाइप के बने रहिस, मतलब क्रंची नहीं रहिस हे, मजा नहीं आइस उतना। ये वाला ना एकदम स्पेशल क्रंची है और पूरा पैकेट ला खत्म करहूँ। अच्छा लगे हवे। संगवारी हो, तरफ इतना, मतलब बीच में हो गइस कम मच्छर ह, अभी ना फिर बढ़ गई। ठंड ह थोड़ा कम है, और 2 दिन एकदम ज़्यादा ठंड रहिस ना, बिल्कुल मच्छर पता नहीं चलत रहिस। अभी फिर थोड़ा बहुत पता चलत हे। और एला ना नमकीन, त आज माँ गे रहिस हे धमतरी त जलेबी लाए, कल गे रहिस त जलेबी अउ बालूसाय लाए रहिस हे। त ओ हाबेच रखा है बालूसाय। अउ आज गे त आज के जलेबी एकदम मस्त क्रंची दिखत रहिस हवे। एला खाहूँ, तहन ओला खाहूँ। एमन सब झन जलेबी खावत हवे। काशी देखत हे। हैं? त माँ पापा मन बाहर तरफ निकल गे, अउ काजू पापा हवे, अउ यहाँ दे काशवी अब खींची सब सामान मन ला। हाँ। संगवारी हो, सब काम वाम खत्म करके रूम में आ गेन, अउ आहूँ, अउ रात वाला दवाई ला मोर बेटी ला पियाए हो। अउ ये लटपट मारे हवे अभी, इतना रोइस हवे। अउ 5 ml के दवाई बस 4 ml पियाओ एकर रोए के सेती, काबर कि खांसी वाला तो ये कड़वा है ना बेटू। काजू का दवाई कड़वा है ना। मम्मा को भी खांसी आ रहा है, है ना काशवी? क्या करती है? कैसे कुछ नहीं बोलती है काजू? कुछ नहीं बोलती काजू। अपन फेवरेट तकिया ल धर के खेलत हे काशवी ह। मम्मा को दोगी काजू? मम्मा को दोगी? नो दोगी? काशवी अउ ओकर पापा के चलत लड़ाई। काशवी कैप ला खींचत ना, त काजू भड़कत हावे, है ना रे? तोर कैप ला पकड़त हे पापा। नहीं देते बेटा? गंदे हैं क्या? सोएगी? पापा बुला रहे हैं, जा। सोएगी बिट्टू? ये दे। पापा वाली है, पापा अउ दादा। या, ओ सोई, सोए बर रोवत हवे। ओ दे तोर कैप बेटा, नहीं चाहिए अब। क्या हुआ? मम्मा चाहिए, मम्मा होना। हाँ, मत लगा ना रात में, काबर अभी सोवत हे त काबर लगा। ये खड़े हो गए रे, काशवी अभी ना पकड़े। ये तो पकड़ दिस, पकड़ दिस पापा ना, गुड़िया रानी खड़े होत रहिसे, है ना? काशवी खड़ी हो रही थी अकेले। बाप बेटी की मस्ती चलत हे। हाँ बेटा, हाँ, तो मोर ऊपर आके सो गे। मोर शरारती बेटी है। ओ रानी बेटू, रानी बेटी रे। चल, परेशान मत करो ला। रोती है ना बेटा, पापा परेशान करते हैं क्या बिटिया को? चुमुक ले कर दी। जाओ। नहीं, नहीं रो दे मत। पापा परेशान करते बेटा। आ जाओ, आ जाओ, मम्मा पास आ जाओ, मम्मा निकलती ना। हाँ, मेरी बिटिया रानी। मत ना, एकदम मत पकड़ो। तो संगवारी हो, गुड़िया के पापा सो गे, गुड़िया भी सो गे। अब मोर पारी, एमन सो गे। त कइसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। चलो मिलते हैं संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।